বিজেপি জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ सराइबिल बिजेपि मण्डलनि गोदानै आफादगिरि सायख'नायखौ गनायनानै लायाखै गोदानै आफादगिरि सायख'फिननांगौनि दाबि फेब्रुवारि दाननि 25 अक्ट'आव सराइबिल बिजेपि मण्डलनि गोदानै सायख'नाय आफादगिरि बिपुल नार्जारिखौ लानानै गोजोननाय गैया सराइबिल मण्डल बिजेपिनि दैदेनगिरि मावथिफोरनि गेजेराव बिपुल नार्जारिखौ आफादगिरि महरै बानायनायाव खुद्रिखांदों सराइबिल मण्डल बिजेपिआ बे आयदाखौ लानानैनो दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बिटिसि सराइबिल बिएफ सिङाव थानाय बसगाव पिसिडिसि मावख'सालियाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिपुल नार्जारिखौ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायनानै बिजेपिनि गागि मावथि सोद्रोमा प्रदीप कुमार बसुमतारीखौनो आफादगिरि मासियाव फज'फिननो गिबि मन्थ्रि आरो बिजेपि आफादगिरि दिलीप सयकियानिसिम खावलायहरदों। बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जागोन होननानैबो बिथांमोना फोरमायदों। लोगोसेनो बिपुल नार्जारिया मण्डल बिजेपिनि आफादगिरि मासियाव थायोब्ला सराइबिल बिएफनि बिजेपिनि गासै मावथिफोरानो गोजोननाय नङा आरो हान्जानि थासारिया गाज्रि जागोन होननानै फोरमायो। लोगोसेयैनो बिपुल नार्जारिया सासे जाख्ल'नायजों लोब्बा थानाय सुबुं होननानैबो अजद खालामो बिथांमोना। যিহেতু বিপুল নাৰ্জাৰীয়ে এনেকুৱা কাৰাপশ্যনত লিপ্ত থকা মানুহ সেইকাৰণে এই বিপুল নাৰ্জাৰীক সৰাইবিল মণ্ডলৰ প্ৰেচিডেণ্টটো দিব নালাগে আৰু সেইকাৰণে আজি মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা দেৱলৈ আহ্বান জনালোঁ যেন আমাৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই সৰাইবিল মণ্ডলৰ যিটো নৱনিযুক্ত প্ৰেচিডেণ্ট মণ্ডলৰ প্ৰেচিডেণ্টক অপসাৰিত সোনকালে কৰি নতুন যেন আৰু প্ৰেচিডেণ্ট দিয়ে সেইকাৰণে মই আপোনালোকৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ। আৰু ছেকেণ্ড অসমৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ সভাপতি শ্ৰীযুত দিলীপ শইকীয়াক আহ্বান জনালোঁ এখেতেও ভালকৈ বিচাৰ কৰি সৰাইবিল মণ্ডলৰ যি প্ৰেচিডেণ্ট বিপুল নাৰ্জাৰী এখেতক অপসাৰিত কৰি নতুন প্ৰেচিডেণ্ট দিয়ে নহ'লে নেক্সট ইয়াৰ পৰিণামটো বৰ বেয়া হ'ব সৰাইবিল মণ্ডলৰ। মই সৰাইবিল মণ্ডলৰ সৰাইবিল মণ্ডলৰ বৰ্তমানটো আমাৰ যিহেতু নতুন কমিটি বা নতুন প্ৰেচিডেণ্ট অলৰেডি ঘোষণা হৈছে তাৰ আগৰ কমিটিত মই উপ সভাপতি হিচাপে মই কাম কৰি আছোঁ আৰু 2024-25 চনত আমাৰ দলৰ নীতি অনুসৰি যিটো সংগঠন পৰ্ব চলি আছিল সেই সংগঠন পৰ্বত ভিতৰত আমাৰ মণ্ডল পৰ্যায়ৰ যিখিনি নেতৃত্ব এইটোও সলনি হৈছে। তাৰে ভিতৰত এই মণ্ডল পৰ্যায়ৰ সভাপতি বাছনিক লৈ এটা ৰাজ্যিক সমিতিৰ পৰা এটা টীম দিয়া হৈছিল DRO, ADRO আৰু MRO। তেখেতে আমাৰ মণ্ডল অফিচতো আহি মেল মিটিং পাতি মণ্ডলৰ পৰাই এটা পেনেল লিষ্ট গৈছে বা আমি মণ্ডলৰ তৰফৰ পৰা আমি অনুগ্ৰহ কৰিছিলোঁ যাতে প্ৰদীপ বসুমতাৰী মহোদয় তেখেতক সৰাইবিল মণ্ডলৰ সভাপতি হিচাপে নিৰ্বাচিত কৰে। তো যোৱা 18 ডিচেম্বৰত আমাৰ অসম ৰাজ্যিকৰ মাননীয় সভাপতি ভৱেশ্বৰ কলিতা দেৱৰ নেতৃত্বত আমাৰ প্ৰদীপ বসুমতাৰী দেৱক সৰাইবিল মণ্ডলৰ নৱনিযুক্ত সভাপতি হিচাপে ঘোষণা কৰিছিল। কিন্তু কিবা এটা ষড়যন্ত্ৰই হওক বা কিবা এটা কাৰণত এই মণ্ডলটো হোল্ড কৰি ৰখা আছিল। অনলি আমাৰ সৰাইবিল মণ্ডলটোৱে নহয় আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ লগতে আন দুটা তিনিটামান মণ্ডল কমিটি হোল্ড কৰি ৰখা হৈছিল। তো যোৱা কিমান তাৰিখত আছিল এইটো 25 তাৰিখত নতুনকৈ আকৌ সৰাইবিল মণ্ডল সভাপতি ঘোষণা কৰিছে। তো যিজন ব্যক্তিক সৰাইবিল মণ্ডলৰ সভাপতি হিচাপে বৰ্তমান নিযুক্তি দিছে ব্যক্তিজন এনে পুৰণা কৰ্মী হয়, কাম কৰি আছিল দলৰ হৈ, কিন্তু ব্যক্তিজন অলৰেডি আমি সকলোৱে জানো ব্যক্তিজনৰ এটা স্পিকিং পাৱাৰ অলপ কম আছে, এনেও অনভিজ্ঞ। তেখেতে সভাপতি পদটো কেনেকৈ চলাব বা দলটোক আমাক এই মণ্ডলৰ কাৰ্যকৰ্তাক লৈ কেনেকৈ দলটোক আগন্তুক দিনত লৈ যাব
এইখিনিলৈ আমাৰ অলপ সংশয় আছে যিহেতু আমাৰ ওচৰত বিটিআৰ নিৰ্বাচন আছে তাৰপিছত আকৌ অসম বিধানসভা নিৰ্বাচন আছে তো আমি দলৰ মানুহখিনিয়ে যিখিনি আলোচনা কৰিছোঁ এইজন মানুহ চৰাইবিল মণ্ডলখন ভালকৈ চলাই লৈ যাবলৈ নোৱাৰিব সেই গতিকে আমি আমাৰ ৰাজ্যিক সমিতিৰ মাননীয় সভাপতি দিলীপ শইকীয়া দেৱলৈ তথা আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় তেখেতলোকে আহ্বান জনালোঁ যাতে আমাৰ চৰাইবিল মণ্ডলৰ এই বৰ্তমান নৱনিযুক্ত যিজন সভাপতি তেখেতক অপসাৰণ কৰি যদি কোনোবা যোগ্য ব্যক্তিক আকৌ বাছনি কৰি দিয়ে এইখিনি আহ্বান জনাই আমি চৰাইবিল মণ্ডলৰ তৰফৰ পৰা অনুৰোধ জনালোঁ ধন্যবাদ गिबियावनो खुलुमनायखौ जोंनि मिडियानि नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय खुलुमनाय जोंनि दिनैहाय खौरांगिरि मेल जे लेंनाय बे लेंनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय थांनाय जोंहा डिसेम्बर दाननि 18 तारिखआवहाय भारतीय जनता पार्टीनि सराइबिल मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट हिसाबै आफादगिरि हिसाबै प्रदीप कुमार बसुमतारीखौहाय स्टेट लेभेलनिफ्राय एपइन्टमेन्ट हरनाय जादोंमोन दा एपइन्टमेन्टखौ मोनखांनायनि उनावहाय जोंनि स्टेट पर्यायनिफ्राय बे प्रदीप कुमार बसुमतारी एबा आंखौहाय हल्ड खालामनानै दोननानै थाङै थुङै फैनानै नुफैबाय जे थांनाय नैबे बोहैथि दाननिनो 25 तारिखआवहाय बिपुल नार्जारी मुंनि गोदानै सासे आरो सराइबिल मण्डल कमिटिनि आफादगिरि हिसाबै सायख'नानै हरनाय जाबाय दा बे सायख'नानै हरनायावनो जोंनि सराइबिल मण्डल कमिटिनि सिङाव थानाय जे मानगोनां जोंनि बिजेपिनि जे कार्यकर्ता बिथांमोन आरो जोंनि रायजो राजा बिथांमोना मथे गोजोननाय मोनाखै बिपुल नार्जारी बिथांखौ हरनायाव रायजो राजा एबा कार्यकर्तानि बुंनाय एबा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेलाव खावलायहरनो खुद्रिहरनो थिननाय लेखा जेरैहाय जोङो बे प्रेस मिटखौ लेंनाया जाहैबाय आरो पुनराय प्रदीप कुमार बसुमतारीखौ मण्डल प्रेसिडेन्ट हरफिनोबा गाहाम जागौ होननानै जोंनि जिल्लानि आफादगिरि स्टेटनि आफादगिरि आरो जोंनि आसाम सरकारनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनियाव खावलायनो होननानै दिनैहाय बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों बावहाय मोनसे ओरैबायदि माने बाथ्रा बुंनो सानाब्लाबो बुङोब्ला गावनि दलखौनो बखिनाय जागोन बेखौ नोजोर बोनानैब्लाबो दलनि सार्थआव बुंनांगौबो जायोदि जोंहा थांनाय बोसोरसेनि सिगां सराइबिल समष्टि हिसाबै गोबां मोजाङैनो सोलिलांबाय थादोंमोन दोलोनि खामानिफोरखौ नों दानागार आं दानागार रंजा बाजायै भारतीय जनता पार्टीखौ जोङो गोजौ लेभेलसिम लांदोंमोन बे समाव जोंहा गोदान सरकार जानाय समावहाय सराइबिल मण्डल कमिटिनि आफादगिरिया निर्मल कुमार पालमोन बिनि नेतृत्वआवनो ओरैबायदि माने लैहोरै जोङो बिजेपि दोलोखौ जौगासार होनो हादोंमोन खौसेयाव लाबोनो हादोंमोन किन्तु दुर्भाग्यजनकआ बेनो जे बिथांनि नेतृत्वआव सराइबिल कन्स्टिटुएन्सियाव सरकारि एजेन्सि हिसाबै रायजो राजानि मदद सहयोगिताखौ नायनो हेफाजाब होनो हिसाबै प्रत्येकटा बिसिडिसिआव चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांनि आखाइजोंनो सेलेक्सन खालामनानै होनाय जादोंमोन जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि दारै दा बे सेलेक्सन खालामनायाव जोंनि जिल्लानिफ्राय एबा थांनाय समाव राजकुमार ब्रह्म
बिथाङा जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बिजेपिनि आफादगिरिमोन बिथांनि नेतृत्वआवहाय जोंनि 7 जन बिसिडिसि चेयारमेन भाइस चेयारमेन लोगोसे TCLCCनि चेयारमेनखौबो बोख्लायनाय जानायावहाय बे समनिफ्रायनो जोंनि जे सराइबिल मण्डल कमिटिनि कर्मकर्ताफोर बिथांमोननि हाबा मावनायनि जे इन्टारेस्ट बे बायनानै थानाय जादों। दा बे बायनानै थानायखौनो आरो गोदानै मेकआप खालामफिननो हायो खोमा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि ज्येष्ठ जे कार्यकर्ताफोर पुराना कार्यकर्ताफ्रा आरो नारा नाथा नाजाफिनलायनानै जिल्लाजों लोगोसे जोंनि सराइबिल मण्डलखौ माब्रै फोसाबनानै लांनानै लैहोर लैहोर खालामफिननो हागोन बेखौ नोजोर बोनानै नैबे जोंनि माने सराइबिल मण्डलखौ मोजाङै सालायलांनो होननानै प्रदीप कुमार बसुमतारीखौनो दायबिति खालामफिननाय जादोंमोन।